लाल देह लाली लस, अरु धरि लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। भक्त भक्ति भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक। इनके चरण वंदन कीजै, नासै विघ्न अनेक। पुण्य धाम में विराजे जम्मो देवी देवता, हनुमान जी महाराज, छोटे छोटे मोर भाई बहिनी, लइका सियान, महतारी बाप, आप सबके पावन चरण में श्री रामदास मानस परिवार के तरफ से सादर सादर दंडवत प्रणाम। मालिक के कृपा आप मन के साथ साथ हमरो पर होय कि आज हमन ला आप मन के बीच में मानस गान के सौभाग्य प्राप्त होय। तो आओ, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज के चरण वंदना के साथ आज के मानस गान के शुभारंभ करें। मैं रोऊं सब जगत को, मोको रोए न कोय। मोको रोए सोच ना जो शब्द मोय के होय। मैं अपराधी जन्म का, नख सिख भरा विकार। तुम दाता दुख भंजना, मेरो करो संहार। अंतर्यामी एक तुम आत्मा के आधार। तुम जो छोड़ो साथ तो कौन उतारे पार। मोला मोरे राम, मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले, मोला मोरे राम अपन शरण मा बला ले, मोला मोरे राम अपन शरण मा बला ले, मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम। मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। दीन दुखिया ला अपन दास बना ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। तुम्हें याद करते हैं हम हर सांस के बाद, कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, कभी फुर्सत में तो कभी काम के बाद। मेरे मरने के बाद मति रे दुरिहा, तहूँ होबे मति रे दुरिहा। हिरदे ल मोर रति भर, हाँ, हाँ, तोर नाम, तोर नाम, तोर नाम के माला फेरते रतेंव जियत भर, तोरे नाम के माला ला फेरते रतेंव जियत भर, तोरे नाम के माला ला फेरते रतेंव जियत भर, तोरे नाम के माला ला फेरते रतेंव जियत भर। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी। अतके हे तोर से अर्जी। का? हंस हंस, हंस हंस, हंस हंस के प्राण निकले, हंस हंस के प्राण निकले। देखों तोला आँखी भर, तोरे नाम के माला ला फेरते रतेंव जियत भर, तोरे नाम के माला ला फेरते रतेंव जियत, फेरते रतेंव जियत भर, फेरते रतेंव जियत, फेरते रतेंव जियत भर। बोल सियावर रामचंद्र की जय। हरे ओम नमः परमहंसास्वादित चरण कमल छिन मकरंदा। भक्त जन मानस निवासाय श्री रामचंद्रा। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। श्री पवन सुत हनुमान की जय। परम आराध्य श्री सीताराम जी महाराज और उनके अनन्य भक्त ज्ञानियों में अग्रगण्य श्री हनुमान जी महाराज, पावन आयोजन में आवाहित समस्त देवी देवताओं के साथ साथ पावन ग्राम के समस्त ग्राम रक्षक देवी देवताओं के श्री चरणों में मैं बारंबार सादर प्रणाम निवेदित करता हूँ। साथ ही साथ श्री रामचरित्र मानस के इस दिव्य भव्य मंच के सम्मुख विराजमान समस्त विप्र चरण, साधक चरण, सिद्ध चरण, शक्ति स्वरूपा मेरी मातृत्व शक्ति, बाल वृंद एवं ज्ञात अज्ञात रूप से उपस्थित समस्त जनों के श्री चरणों में मैं श्री रामदास मानस परिवार ग्राम बंदौरा कवर्धा की तरफ से सादर प्रणाम निवेदित करता हूँ। आइए, समय के साथ जीवन के धन्यता के शुभ अवसर, आज प्रभु के महती कृपा से आप हम सब ला प्रदान होए, वो समय ला जीवन में आत्मसात करे के प्रयास करें। वक्त मिलता नहीं उनको याद करने के लिए। ये दूसरइया साल हमर मन के परम सौभाग्य के आपके पावन धरा धाम में आके राम कथा कहे के अवसर प्राप्त होए। वक्त मिलता नहीं उनको याद करने के लिए, वक्त ही बहाना बन जाता है। का करबे, बादर आ गे रिहिस महाराज, धान नइ लुवा हे, त एती ल देखव धन ओती ल देखव। वक्त मिलता नहीं उनको याद करने के लिए, वक्त ही बहाना बन जाता है। अगर याद करना हो उनको तो बहाना अपने आप मिल जाता है। एक दिन के लिए ही सही, भरतपुर के पावन ग्राम में एक दिन के लिए ही सही, वो 365 दिन में वो जेन बढ़िया बेरा आप बनाथव, राम कथा ल जीवन में आत्मसात करे के लिए, ये मानव जीवन ल धन्य करे के लिए, आने वाला भविष्य के, जेला हमन अपन चिल्हर पार्टी कहिथन, जेला नौनिहाल बालक बालिका कहे जाथे, उखर उज्जवल भविष्य के लिए राम कथा जेन आयोजन करथव, एखर लिए आप समस्त आयोजक परिवार ल बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। राम जी की कृपा आप सबके ऊपर बनी रहे, मंगल कामना के साथ। आओ, अभी संचालक महोदय बढ़िया से बात कहत रहिस हे कि दुरिहा ल काबर बइठ के सुनथो, तीर में आके सुनना चाहिए। सरल से सीधा से बात हे, अगर कहीं दुरिहा ल मैं पिज्जा ल कहूँ देखत हूँ, बर्गर ल कहीं देखत हूँ, गुपचुप ल देखत हूँ, डोसा ल देखत हूँ, तो शायद मोर मुंह तक नहीं आ सकथे, ओखर तक जाय ल लगथे। वइसने राम कथा हे, सनमुख होय जीव मोहि जबहि नासहु। रामचरित्र मानस, अभी पूर्व वक्ता जेन कहिस हे कि बालकांड में भगवान के चरण हे, अयोध्या कमर हे, अरण्य ह पेट हे, किष्किंधा हृदय हे, अउ सुंदरकांड गला हे, अउ लंका ह मुखारबिंद हे, अउ मुंह हे, अउ उत्तरकांड ह सिर हे। अभी अभी आपके बीच में कथा रख के गिन हे, एखर से स्पष्ट होथे कि साधारण से सात कांड में जेन खुले रामचरित्र मानस, वो कोई किताब या पुस्तक नो हे, वो तो साक्षात मोर राम जी के विग्रह रूपी तन हे। अउ ओकर विग्रह रूपी तन के आगू म आबे त रामचरित्र मानस में लिखे हे कि जेन मोर आगू बस में आथे ना, तेखर जनम जनम के कतको कन कोटि कोटि अपराध रहिथे ना, तेनो ल क्षमा कर दे जाथे। एखर सेती संचालक महोदय जेन आप के बीच में रखे रहिस हे, ओला सार्थक रखते हुए एमा दोनों हाथ में लड्डू आ जाही। हाँ, एक तो बढ़िया से बेरा घलोक कर जाही, अभी गोधली बेला के बेरा हे, अउ दूसरइया आज अघन बिरस्पत घलोक हे। हमर बीच में बढ़िया से वक्ता जन मन बइठे, हार्दिक अभिनंदन के साथ। आज अघन बिरस्पत भी हे, अउ कितना बढ़िया सुघर बेरा घलोक हे, जेला गोधली बेला कहे जाथे। अउ उही म कहूँ राम कथा होवत हे, तो हमर तो दोनों हाथ में लाड़ू हे आज। सनमुख होय जीव मोहि जबहि, जनम कोटि अघ नासहु तबहि। स्वयं कोई गोस्वामी तुलसीदास जी महाराज नहीं कहे बात ल, स्वयं राम जी महाराज कहिथे कि जेन जीव ह मोर आगू म आ जाथे ना, ओखर मैं करोड़ों करोड़ों जन्म के पाप ल समाप्त कर देथंव। एखर सेती एक घड़ी, आधो घड़ी, अरे कतको बेर तक मिले, जरूरी नहीं हे कि बंदोरा वाले 2 घंटा बइठही तो मैं 2 घंटा बइठ के सुनंव कि अभी पारसमणि पटेल जी बइठे से 2 घंटा, 2 घंटा बइठंव, जरूरी नहीं हे। मन अउ श्रद्धा के साथ अगर एक घड़ी यानी 24 मिनट, अरे 24 मिनट नहीं हे तो 12 कर ले, 6 कर ले, अरे 3 तो कर ले कम से कम। अगर अतका देर तक भी अगर कर ले ना त राम जी कहिथे, ओखर जनम जनम के कोटि कोटि अपराध ल घलोक टार दे जाथे। अइसन बढ़िया सुघर दोनों हाथ में लाड़ू हे, आज बाली के घलोक दोनों हाथ में लाड़ू आ गे हे। किष्किंधा कांड पावन प्रसंग प्रसादी के रूप में जहां मिले, बस बाली घलोक कहाथे, अरे काबर डर्राथस तैं, हाँ? डर्राय के जरूरते नहीं हे, कुछ भी जरूरत नहीं हे। कहै बाली सुनो भीरु प्रिय, समदर्शी रघुनाथ। जौ कदाचि मोहि मारिहै, तौ पुनि होहूँ सनाथ। सीधा सीधा बाली घलोक कहाथे, हमरे कस गोधूली बेला हे, अघन बिरस्पत हे, राम कथा होत हे, मोर तो दूनों हाथ में लाड़ू हे। वइसने बाली घलोक कहाथे, मोर तो दूनों हाथ में लाड़ू हे, टेंशन काबर लेथस तैं तारा? अगर वो कहीं भगवान होही, सही सही तैं कहाथस, वो कहीं वो भगवान होही, कल्याण हो जही, तर जही जीव ह। अउ कहूँ वइसने होही त तो फेर कोई टेंशन नहीं, मोर तो दोनों हाथ में लाड़ू हे, डर्राए का जरूरत हे? पावन प्रसंग किष्किंधा कांड, जहाँ ऋष्यमूक पर्वत में, जेला हम सुग्रीव के नाम से जानथन, जेला आध्यात्मिक भाषा में जीव कहे गए हे, अब ये बाली हे, जेला कर्म कहे गए हे। यही पावन प्रसंग हे। अगर ये पावन प्रसंग ला दर्शन करे के प्रयास करबो, तो दू झन भाई के घलव कथा हे। रामचरित मानस में तीन झन भाई कथा हे, तीन झन अलग-अलग। एक तो राम जी अउ भरत जी महाराज के कथा, एक तो कुंभकर्ण, रावण अउ विभीषण के कथा, अउ एक झन अउ ये सुग्रीव अउ बाली के कथा, जेला हमन ही मान के चलथन के ये भाई भाई के ही लड़ाई झगड़ा झंझट वाले कथा ताय। लेकिन आपसे निवेदन करहूं, ये रामचरित मानस हे, जतके हम डुबकी लगाए के प्रयास करबो, ओतके नवा नवा जल आत जात हे। गंगा जी में अगर हम डुबकी लगाथन या कोई भी नदी में अगर डुबकी लगाथन, एक बार जब डुबकी लगाए जाथे ना, अउ दोबारा लगाए के पहिली वो जल ह निकल जा रहिथे, दूसरइया जल आ जाथे। बस वइसने राम कथा हे, ये दू झन भाई के घलो कथा हे, तो ये हम तोर अउ मोर कथा घलो हे। एक मानव के ही कथा हे कि मानव के जेला हमन जीव कहिथन अउ जीव के साथ कर्म घलो लगे रहिथे। आए हन तो बढ़िया से दर्शन करेन आपके, बढ़िया से जो शिला पत्थर रखे हुए हे, कितना अद्भुत लगथे ना। एक पथरा ह अपनो डूबथे, लेकिन दूसरो ल घलो डुबो देथे। लेकिन देखो, सामने जे रखे हे, उहू पथरा च उहू हे, कोई दूसरा नो हे, न वो बनाए वाले, न कोई सुधारे वाले हो हे, साक्षात सीधा सीधा पथरा हे। लेकिन आँख देखिन, विश्वास करके देख ली, कम से कम आगू म तो रखा हे, आँखी में देख ले, विश्वास कर ले कि हाँ, पथरा घलो उफल जाथे। कब उफलथे, काबर उफलथे, इही ला रामचरित मानस जेन हे तेन, यहाँ नौ रस है, रस एक वहाँ। हाँ, ये रामचरित मानस हे, जिहाँ तोला करुणा घलोक मिलही, शोक मिलही, हंसी मिलही, अरे सब कुछ मिलही, नौ ठन रस मिलही, जेला हिंदी साहित्य में कहिथन। हमर आदरणीय गुरुदेव घलोक बैठे हायर सेकेंडरी स्कूल, हिंदी साहित्य में पढ़ाते हैं, नौ ठन रस हे, अउ नौ ठन रस ला खोजे बर कोई उपन्यास ग्रंथ अउ कहीं जाए के जरूरत नहीं हे। रामचरित मानस ला खोल ले, नौ ठन ग्रंथ रस मिल जाही। यहाँ नौ रस है। अब ये मानव तन में रस एक यहाँ, यहाँ संतों की वाणी है, बानी नहीं। तन का मल मैल धोया करो कहीं भी। अगर तन के मैल ला धोना हे ना, तन के ये रगड़ रगड़ के अगर धोना हे, तो कोनो नदिया तरिया कहीं भी जा। मन का मल मैल धुलता है यहीं। अगर तोर मन में कोई व्यथा अगर आ गे हे ना, तो बाहिर में बइठे बइठे मत रह, बढ़िया एक दिन के आयोजन हे, आजा, अपन मन के जेन मैल हे ना, तेन इहीच मेर धुलही। वहाँ डूबत है, मर जात वहीं। अगर तरिया नदिया में जाबे ना, कहूँ डूब गे, तो उहीच मेर निपट जाबे। वहाँ डूबत है, मर जात वहीं, यहाँ डूबत है, तर जात यहीं। कितना बढ़िया लाड़ू हे ना हमर हाथ में। राम कथा घलोक सुन लेन, अपन जिंदगी के व्यथा ल घलोक निपटा लेन, अउ ऊपर जब जाबो ना, तेखर गठरी घलोक तैयार कर लेन। इतना बढ़िया लाड़ू धर के बइठे हे बाली, ओकर सेती कहाथे, चिंता करे के जरूरत नहीं हे। तो आओ, किष्किंधा कांड के वो पावन सा प्रसंग प्रसादी के रूप में जहाँ मिले, किष्किंधा कांड दोहा क्रमांक 8। अउ 8 के गणित में कोई काट नहीं हे, 8 के गणित में कोई काट ही नहीं हे। बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी। मारा बाली राम तब, हृदय माझ सर तानी। सुग्रीव आ गे हे, माला पहिना दे भगवान, एक घाव लड़के चल दे हे, हार गे हे जीवन से, ओखर बाद भी नहीं, मोला मिलिस जतिस, का करंव? तो भगवान कहिस, "एल चिन्हा डार देथंव, ए दफे टेंशन मत ले।" माला पहिन के आ गे हे बाली ह, सुग्रीव ह, निशानी धर के राम जी के, अब तो मोर कल्याण हो जाही कहिके। ओतके बेर कहि देतिस राम जी ला, "भगवान मोला काबर भेजत हस, तहीं कर दे ना सब बुता ला।" लेकिन नहीं, हाँ, मैं करहूँ ना। अउ सुग्रीव जाथे, बाली ल ललकारे हे, अउ उही मेर फेर सुग्रीव अउ बाली के फिर घोर युद्ध होय। अपन डहर ले बहुत लड़िस सुग्रीव रूपी जीव ह, लेकिन जब थक हार गे, ततका बेर कहिस कि अब कुछ नहीं हो सकत प्रभु, अब तो तोरे सहारा हे अउ दूसर कोखरो सहारा नहीं हे। जब सुग्रीव अतका कन कहिथे, ततके बेर राम जी महाराज एक बाण छोड़ के वो सर से तन जेन अलग करथे बाली के, उही पावन प्रसंग, उही दोहा के माध्यम से आपके जी बीच चर्चा करे के प्रयास करबो भजन करते हुए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। ये सुख, ये दुख, ये जीना, मरना, खाना, पीना, आना, जाना, सब समय समय के बात हे बाबू, समय समय के बात हे। का करें? हाँ? अरे नइ रोके एला बरछी भाला, नइ रोके रूंधना दीवार। समय के बइहा पूरा आके कर देथे अपन कमाल। समय के बंधना म सबो बंधाए, देवता दानव संसार। समय ल देख के चंदा निकलथे अउ सूरज करे उजियार। अरे कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास रे मनवा। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। राजा नल पर विपत परे, भुंज मछरी दाहरा समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। राजा नल पर विपत परे, भुंज मछरी दाहरा समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। आप सब कथा जानत हो, एक राजा रहिस नल, विपत्ति आइस, मरत रहय भूख, काला खांव, काला करंव, का करंव, कइसे करंव, कुछ नहीं मिलिस खाए बर। एक ठन मछली पकड़िस, आगी भूंजिस, लेकिन वाह रे तकदीर, भूंजाय मछली दाहरा म कूद गे, बताबे त विश्वास नहीं करही कोनो। एला कहिथे बेटा, समय होत बलवाना, वही अर्जुन वही बाना। एक अउ राजा रहिस हे हरिश्चंद्र, सपना म सपनाय रहिस हे, सपना म, ध्यान से सुनना, सपना म सपनाय रहिस हे, मैं अपन राजपाट, खेत खार, घर दुआर सब ला विश्वामित्र ल दान कर देंव। सपना म सपनाइस। होत बिहनिया विश्वामित्र जी महाराज सही सही पहुंच गे। Welcome महाराज जी, welcome. Vishwamitra महाराज के welcome, welcome मार गोली। कुछ सुरता हे? सुरता हे? रतिहा के बात राजा सुरता हे? विश्वामित्र जी, हरिश्चंद्र जी महाराज, हाँ महाराज सुरता हे। अब का विचार हे? हरिश्चंद्र जी महाराज के बात सुनना। वो कहिस, महाराज, चाहे मैं जागत म दंव, चाहे सपना म दंव, दे दिया सो दे दिया। ये वो हरिश्चंद्र हे, अउ हमरो मन के नाव रहिथे हरिश्चंद्र। चार झन गवाही, 500 रुपया के स्टाम्प, लिखा पढ़ी होहे, आदमी अपन जबान ला पलट देथे साहब। आज के हरिश्चंद्र, हाँ, अब ये हरिश्चंद्र होइस का? डोम डोमराज के बन नौकर मरघटिया म करे बास। डोमराज के बन नौकर मरघटिया म करे बास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। अब त्रेता के घटना सुनना, त्रेता, पहली सतयुग, अब त्रेता। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। सीधा सीधा सोचे जाए, अगर राम बनवास नहीं जातिस तो महाराज दशरथ छह पइत राम, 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 राम कहिके खुरच खुरच के अपन प्राण ला नहीं त्यागतिस। हाँ, अउ रावण माता जानकी के हरण नहीं करतिस तो मजाल हे कोई माई के लाल लखन लाल ला बान मार दे। ये वही लखन लाल हे बेटा, जेन ये धरती ला बिना गुर्री के बोहे हे, तेन लखन लाल हे। ये सबके पीछू कारण कोन हे? कोन हे कारण? समय ह बन के कलंक के टीका, कैकई के लग गे मार। समय ह बन के कलंक के टीका, कैकई के लग गे मार। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। सतयुग, त्रेता, अब द्वापर में घटना घटिस। का घटना घटिस? द्वापर युग जब आए कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पूतना मारे गोपी नाच नचाए। द्वापर युग जब आए कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पूतना मारे गोपी नाच नचाए। द्वापर में इंद्र जब कोप करिस कन्हैया, ब्रजवासी मन के जीव बचाए बर छीनी अंगठी गोवर्धन पर्वत ला उठा दिस। कंस ला मारिस, अकासुर, बकासुर, उतना, उतना सब ला मारिस। गोपी मन नाच नचइस। तेन कन्हैया ला, तेन कन्हैया ला। होइस का? पेड़ के छइहां म सो रहय। बहेलिया देखिस, ये कोन हिरन के कान ए का कहिके खींचिस बान, सटाक से मारिस। एक बान म कन्हैया के चारों खाना चित। एक बान ल दूसरइया बान नइ लगिस गुरुजी। कहाँ लगे ओतका बड़ चक्र सुदर्शन धारी कन्हैया, होइस का? पेड़ के छइहां म सोए कन्हैया ला मारे बहेलिया बान। पेड़ के छइहां म सोए कन्हैया ला मारे बहेलिया बान। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। अब ये कलयुग हे, कलयुग में बेटा ध्यान से सुनना, समय चाहे कतको निर्दयी हो जाए, समय चाहे कतको कठोर हो जाए, समय के आगू घुटना टेकना नहीं हे। मोर बात नहीं मानस मत मान, रामायण के बात नहीं मानस मत मान, मोला पता हे तैं फिल्मी दीवाना हस, त मैं फिल्म के बात करत हंव। एक फिल्म आइस बहुत पहिली, शोले, ओमा एक खलनायक रहिस हे डाकू गब्बर सिंह, ओमा एक बात बोले हे रामायण मंच हे, लेकिन वो बात मैं बोलत हंव मनोरंजन के दृष्टि से एक फिल्म के डाला के, लेकिन गंभीरता से सोचबे, बहुत बड़ बात बोले हे। का बोले हे? जो डर गया सो मर गया, डरना नहीं हे। अउ डर्रा गे मतलब सब गए। काबर? समय ल देख के मत घबरा, मत हाथ छोड़ा के तैं भाग। समय के रहते बना ले जोनी, मगन पावन होही रघुनाथ। भरतपुर में गुरुजी बताइस, एक घड़ी, आधा घड़ी, कतको कर, 3 मिनट भी सुन ले। साल में एक दिन मौका मिले हे, भरतपुर में एक जोनी ल बना ले, रघुनाथ खुश हो जाही। काबर? इंखर संग मा अइसे बीतिस। राम के साथ, कृष्ण के साथ, राजा नल के साथ, हरिश्चंद्र के साथ, इंखर संग मा अइसे घटना घटिस। इंखर संग मा अइसे बीतिस, का बीतही तोर मोर साथ। इंखर संग मा अइसे बीतिस, का बीतही तोर मोर साथ। अरे समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। बोल सियावर रामचंद्र की जय। सब समय समय के बात हे। आओ, यही कलयुग में बैठ के हम त्रेता युग में चली। अउ वो त्रेता युग जहाँ 14 वर्ष के लिए वनवास के लिए जब राम जी महाराज निकले हे, जहाँ माता सीता के हरण हो चुके हे, सबरी से भी मिल चुके हे, अउ वही सबरी के पथ म चले हे, सबरी के पथ म चले हे। अउ जइसे पहुंचिस राम जी महाराज ह, ऋष्यमूक पर्वत में एक झन जीव रहत रहिस हे, जेखर नाम सुग्रीव हे। निवेदन करना चाहत हूं मैं आपसे पुनः एक बार, कोनो कोनो बेरा जब अइसने होथे ना, किष्किंधा कांड चलत हे, काखर कथे, तो कहिस वही सुग्रीव बाली के, अच्छा अच्छा, दू भाई के लड़ई हे, हमन तो एके भाई हन, त का करबो कथा ल सुन के। कोनो ए कहि देथे कि हमर दूनों भाई म त लड़ई नइ हे, त हम का करबो कथा सुन के, हमन तो तीन भाई हन, त का करबो कथा सुन के। अभी कुछ देर पहिली सूर्पनखा के प्रसंग होत रहिस हे। राम कथा म कहत कहत कोनो इही कहि देथे, सूर्पनखा प्रसंग मतलब वो ह नारी मन के प्रसंग हे। ओमन ला नारी ल ज्यादा सुनना चाहिए कहिथे। मैं लेकिन निवेदन करना चाहत हूं, शरीर में दू ठन अंग रहिथे, जेन ह नारी के भी बाढ़थे अउ पुरुष के भी बाढ़थे। एक ला कहिथन बाल अउ एक कहिथन नख। ये दू ठन हे, इहू तरफ बाढ़थे, इहू तरफ बाढ़थे। अउ सूर्पनखा के मतलब तो इही होथे। एखर सेती सूर्पनखा के प्रसंग केवल इही डहन सुने के नो हे, हमरो डहन सुने के। ओइसने सुग्रीव बाली जेन कथा प्रसंग हे ना किष्किंधा कांड के, केवल दू भाई हन तभे सुनी, या मोर तो एको झन भाई नइ त नइ सुनों, तीन झन भाई हन त नइ सुनों ना। आप से मैं निवेदन करूं, राम कथा में ये सुग्रीव के मतलब राम कथा में जीव से परिभाषित करे गए हे। अब ये जीव कहाँ रहत रहिस हे? तो कहिस के ऋष्यमूक पर्वत में भाग के जाके रहत रहिस हे, भाग के जाके रहत रहिस हे। कथा घलोक कहिथे कि बाली ल उहाँ जाए बर श्राप घलोक लगे रहिस हे। आप सब कथा से वाकिफ हो, मैं केवल संकेत अतके करना चाहत हूं। सुग्रीव रहिथे ऋष्यमूक पर्वत में, जहां बाली जा नहीं सकत हे, कोनो कहिथे श्राप लगे, कोनो कुछ कहिथे, लेकिन हम आपसे निवेदन करना चाहत हन, आप जतका भी अभी बैठे हो श्रोता समाज, वो पूरा पूरा ऋष्यमूक पर्वत में बैठे हव आप। ये कोई पंडाल नो हे, ये ऋष्यमूक पर्वत ही हे। ऋष्य मतलब होथे ऋषि, मूक याने होथे वाणी, अउ जहां ऋषि के वाणी चलत रहिथे, उही स्थान ला ऋष्यमूक पर्वत कहे जाथे। अउ जहां आप सब बैठे हो, अउ हम सब कोन अन? तो हमन तो जीव अन। अउ आप थोकन अपन आप ला टटोल के देखना, जइसे ए ऋष्यमूक पर्वत में जब आप आए हो, तो मैं कहि सकथंव ना, आपके नीचे गद्दा भी नहीं हे, तभो ला आप ला एहसास नहीं होत होही कि मैं बैठे हूं कि नहीं बैठे। आपके बगल में कोई रजाई तकिया या कोई हीटर नहीं चलत हे, जेन में आप ला कोई गर्मी महसूस होवय, बिना साल के भी बढ़िया से लगत हे। शायद बैठे हो तो घर के चिंता घलोक नहीं होय। मैं कहना के चाहत रहे हंव, सुग्रीव जहां गिस हे, जहां ऋषि के वाणी के रूपी ऋष्यमूक पर्वत रहिस हे, वहां बाली रूपी जेन हे ना, तेन कोई बाली नाम बस नो हे, बाली अर्थात कर्म कहे जाथे। हम जीव अन ऋष्यमूक पर्वत में जब तक बैठे रहिबो, तब तक हमला कर्म नहीं सताय, हमर कार्य नहीं सतात रहय। अउ जइसे पंडाल के ओ पार गेन, चप्पल जूता खोजत नहीं आय हमला, जबकि हम ही चप्पल जूता ल खोजना प्रारंभ कर देथे। बस सुग्रीव के भाव भी इही हे। सुग्रीव रहिथे ऋष्यमूक पर्वत, जीव हे ओहा। अब ये बाली ओखर तक कब नहीं जाय, उही श्राप लगे हे कि जब तक ये ऋष्यमूक पर्वत रूपी पंडाल में, यानी राम कथा रूपी पंडाल में जब तक ये जीव रूपी समाज बैठे रही, तब तक के घर के जेन कार्य बूता हे ना, तेन भीतर में प्रवेश नहीं कर सके। अउ जइसे हम बाहिर जाबो ना, तेखर बाद चप्पल कहाँ हे? खोजत तो तैं ह, चप्पल खोजत का तोला? अरे नहीं खोजत तो छोड़ ना, निकल जा। सुग्रीव के गलती ही होइस हे, अतका बढ़िया सत्संग करिस, अतका बढ़िया संत के साथ म रहिस, संत नहीं, संत के साथ म रहिस हे। हनुमान जी महाराज के संग म रहिस हे, अतका दिन ले सत्संग करिस, अउ वो संत जब मिलथे तो भगवान से मिलाथे। हनुमान जी महाराज ह सुग्रीव ल भगवान से जब मिला दिस, वाह रे जीव, अतका बढ़िया संत मिलिस, अतका बढ़िया भगवंत मिलिस, ओखर बाद भी लगे मोर भाई मोर राजपाट ल हड़प ले। यानी एक बेटा के बिहाव कर लेते हो, ठीक है कर ले, अब बेटा के बिहाव के जाना है, अब ना नाती आ जातिस खेला लेते दू चार दिन, नाती आगे तब तो जा, का करबे महाराज, काम बुता छोड़बे नहीं करे के, अब तो तय छोड़बे तभे छोड़ी। सुग्रीव घलो खा लिही हे, राम जी आथे, कितना बढ़िया, भगवान जब आ गए हे तो कहाँ तक घर परिवार संसार के बात करत हस, एक जीव ला भगवान से बात करना चाहिए। लेकिन राम जी महाराज के साथ सुग्रीव जेन बात होथे, कथा से सब आप वाकिफ हो, जान, आप सर्वज्ञ ज्ञाता बैठे हो सब आप। सुग्रीव जी महाराज के फिर परीक्षा घलोक चालू होथे राम जी के साथ, मार सकही धन नहीं सकही। अमाय डर जीव, मार सकही धन नहीं मार सकही। चिंता होइस, परीक्षा घलोक लीस, बाद में सुग्रीव ल बल दीस, देखाइस भगवान, हाँ मैं मार सकथों बाली। सुन सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान। जब राम जी अतका करके दी, तब वो टेस्ट लीस हे, बा का पता मार डरबे धन नहीं मारबे। वो ताल के वृक्ष सात ठन रहिथे, तेन ल गिरवा के देखिस, वो हाड़ा ल घलोक फेंकवा के देखिस, बहुत अन कथा सीधा सीधा। सुग्रीव आखिरी में फिर जब विश्वास हो जाथे थोड़ थोड़, तब फिर सुग्रीव लड़े ल जाथे, एक घाव ठोका पिटा घलोक आगे हे। ओखर बाद फिर तारा जेन हे, दूसरइया जब सुग्रीव आथे, कहिस के मैं जात हंव, देख लेबे, डर हे, का पता, बाली के एक अलग पावर रहिथे। अउ सुग्रीव जब जाथे बाली के साथ, जब युद्ध होथे, सुग्रीव ललकारथे बाली ल, अउ जइसे बाली ल ललकारथे ना, ततके बेर तारा देवी जेन हे, बाली के पत्नी जेन हे, अर्धांगिनी जेन हे, तेन कहिथे, "स्वामी, थोकन डर लगत हे।" काबर? मैं सुने हंव, उहां ना राम जी महाराज आए हे, भगवान परमपिता परमेश्वर सुग्रीव के संग में हे, अउ सुग्रीव ना तेखरे बल ल पाके आज तो ललकारत हे। अपन भाषा म घलक बताइस तारा ह, अभी बताइस ना फिल्मी बात ल। फिल्म म देखथन कोई भी एक्टर या एक्ट्रेस ल, तो ओखर कितना बढ़िया गाना गात रहिथे ओह, लेकिन सही सही म ओह नहीं गात रहे, भीतरी म अउ कोई गात रहिथे। तारा घलक कहिथे, ये जे ललकारत हे ना, तेन ह सुग्रीव नहीं ललकारत हे, सुग्रीव नहीं ललकारत हे, ओखर होंठ बस हिलत हे, ललकारत तो कोनो दूसरा हे तोला। मत जा प्रभु, काबर? महाभारत के कथा म घलोक जानथन, जानत तो हो आप कहिस, अर्जुन गे रिहिस महाभारत के कथा में लड़े ला, कृष्ण संग में रहिस हे। अगर कहूं भगवान नहीं रहितिस त अर्जुन जीत जतिस महाभारत ला? समझात हे बाली ला, लेकिन बाली कहिस के टेंशन मत लेना कहिस, मोर तो दोनों हाथ में लाड़ू हे। कितना बढ़िया ज्ञाता के रूप में बात करत हे। कह बाली सुन वीर प्रिय समदर्शी रघुनाथ। वो सब ला बराबर दृष्टि से देखथे, देवी ते डर्रात फोकट के हस। मैं तुला कहि देंव ना, मोर दोनों हाथ में लाड़ू हे आज। अगर वो मार दिही तो मैं तर जहूं, अब अगर वो भगवान नहीं होही, ऑलरेडी मैं जीत जहूं। एमा का, कौन सा गड़बड़ का काम हे? इतना बढ़िया चालाकी से बात करथे बाली ह। मैं जानथंव देवी कहिस हे, रावण घलोक आठ ठन अवगुण गिना हे, उही अवगुण ल घलोक गिनाइस नारी के। लेकिन सावधान रहे, वो रावण गिना हे ना, तेन ल पकड़ के मत चलना कि नारी म आठ ठन अवगुण होथे, वो रावण के हे। लेकिन बाली अपन डहर ले उही डायलॉग लगाथे कि ये नारी हे जेन ह डर्राथे, डरपोकनी होथे। आखिरी में बाली अउ कहि देथे, "तैं चिंता मत करना, मैं बाली हूँ, दशरथ घलक न हूँ मैं। जेन आज नारी के एक झन के बात ल मान के मैं वो युद्ध में नहीं जाऊँ।" आदि आदि जेन बाली हे, जेन अपन तरफ से चालाकी चले के प्रयास करथे, अउ उही जब चालाकी चले के प्रयास करथे, तेखर बाद अपन अर्धांगिनी ल, पत्नी ल, तारा ल ढाढ़स बंधाते हुए, चिंता करे के जरूरत नहीं है, दोनों हाथ में लड्डू। हमू मन वइसने डायलॉग मार लेथन कभू कभू। कोनो कहिथे, जाथस तीरथ धाम, भगवान के मूर्ति आदि में जब खड़ा होथस, तो सब झन बढ़िया दान करथे, तहूँ कर ले कर। आज के चालाकी नहीं हे। कहिस के भगवान में जाके सब बढ़िया से सिक्का आदि सब चढ़ाथे, तहूँ चढ़ा ले कर। तो कहिस, ठीक हे, महूँ आज के बाद महूँ चढ़ाहूँ कहिथे। वो जीव के चालाकी देखी, उहू चल देथे सिक्का ल धर के। अउ सिक्का ल धर के जाथे। आज के जेन वो चालाक भक्त हे, तेखर आपके बीच में रखत हों कि दोनों हाथ में ओखरो लड्डू कइसे आथे। तो एक झन भक्त गिस सिक्का ल धर के, अउ सिक्का ल धर के किहिस, कइसे भगवान म नी चढ़ात हस? कइसे, देख ना मैं चढ़ात हंव कहिस। ओखर बाद जतका कन सिक्का रहिस तेन ऊपर डहन उछालिस ओह। कहिस के भगवान ऊपर म रहि जही तेन तोर, नीचे गिरही तेन मोर। कितना बढ़िया चालाकी चलत हे। बस इही काल हमरो चलत हे। एक जीव जेन हे, तेन ला भगवान से वही करथे। जब तक के मांग पूरा नहीं होय ना, तब तक के इही बात कहिथे, हलवा पूड़ी बांटेंगे, मुरादें पूरी कर दे, हलवा बांटूंगी। करबे त बांटहूं, नहीं करबे त नहीं बांटंव। बाली घलो कइसने जात हे आज, समदर्शी घलो कहत हे। अब इही बाली ए, जेन आज तारा के समझाए के बाद भी जात हे, अउ जात हे तो कइसन जात हे? अस कहि चला महाअभिमानी। जात भी हे त अइसे नहीं जात हे कि चल राम जी अगर भगवान होही त कम से कम नमन तो कर लूं ना। अस कहि चला महाअभिमानी, तृण समान सुग्रीवहि जानी। थोड़ा देर के बाद फिर भुला गे ओह कि ओखर संग में भगवान हे। अउ वो सुग्रीव बस आहे मान के एक अभिमानी के तरह चलना प्रारंभ करत हे। अउ जीवन में केवल चार झन हे, जेला समझाबे त सब समझ नहीं आवे। पहला जेला हमन कहिथन कुतर्की कहिथन, कुतर्की जेन होथे ना, तेला कतको समझा ले, समझ में ही नहीं आवे। अउ दूसरइया हे जेला मूर्ख कहिथन, अउ तीसरइया अभिमानी, अउ चौथा अहंकारी। अब ये बाली में चारों गुण दिखत हे। एखर सेती पत्नी के बात भी ला न मानते हुए आगे बढ़े हे, अउ जब आगे बढ़े तब का होथे, भजन करबो, चर्चा करबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। तेरी खुशबू का, तेरी खुशबू का, तेरी खुशबू का पता करती है। मुझ पे एहसान बर्दाश्त नहीं कर सकत, कइसे लगथे? करती है। तेरी खुशबू का पता करती है, मुझ पे एहसान ये हवा करती है। हमें उस राह पे नहीं चलना, हमें उस राह पे नहीं चलना जो मुझे तुझसे जुदा करती है। कभी कभी प्रकृति, कभी कभी परमात्मा भी परीक्षा लेथे। लाइन बंद, जनरेटर बंद, कार्यक्रम 2 घंटा लेट, ओखर बाद भी कार्यक्रम होगे। क्या बात है? ये राम के दीवाना साहब, अगर पानी भी गिरतिस तभो रामायण होतिस, हवा भी चलतिस तभो रामायण होतिस, लेकिन होवत हे रामायण। काबर? चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, अरे महल मिले या मिले टुटहा खोंधरा, चाहे पानी बरसे तीपे भोंभरा, महल मिले या टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले घट में मथुरा काशी हे। राम हे दाता राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त राम मस्ती में आग लगे। ये बस्ती में नहीं बेटा, ये बस्ती में नहीं। कबीर साहब का कहे हे? याद हे? याद हे? कहाँ रही, कहाँ रही? कबीर साहब कहे हे का? कबीरा खड़ा बाजार में लिए कुलाठी हाथ, जो घर फूंके आपने, वो चले हमारे साथ। फोरिया के बतावंव, फोरिया के छत्तीसगढ़ी में बता। कबीर साहब कहिस का, मैं आगी धरे बाजार में खड़े हों, जेला अपन घर ला फूंकना हे, तेन मोर साथ चला जाव हो। आज रात के तिहार मानना हे हो। एला समझ जही। कोनो नहीं गइन। काबर? सुनइया मन का कहिन, कैसा पागल आदमी हे यार, अपन घर ला फूंकहूं, आगी लगाहूं, तेला मैं माचिस देहूं कहिथे। ये कबीर के वाणी हे साहब, सामान्य आदमी के समझ में नहीं आय। कबीर साहब, ये छानी वाले, ये लेंटर वाले, ये खदर वाले घर ला फूंके बर नहीं कहिस बेटा, त काला कहिस? कबीर तो ये घर ला फूंके बर कहिस, ये घर ला फूंके बर कहिस। अउ जे राम के दीवाना हे ना, तेन कबीर के पाछू पाछू चल दिस। अउ जे राम के दीवाना हे, न तो ओला ऐसा चाही, न वैसा चाही, न रुपया चाही, न पैसा चाही, तो का चाही? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। रील बनाथस का? रील बनाथस? अतके भर बनाबे। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। चल, हमू मन जाथन मंदिर, हमू मन जाथन मंदिर गुरुजी, 11 रुपया धर के, 11 रुपया, अउ वो 11 रुपया में 2 करोड़ के सौदा करके आथन हम। 11 रुपया काबर? 10 रुपया के नरियर कहाँ मिलथे? मंदिर में मिलथे। दुकान में लेबे त एक नरियर के कीमत 20 रुपया बेटा, अउ मंदिर में लेबे त 10 रुपया। 1 रुपया के अगरबत्ती, स्पेशल अगरबत्ती, भगवान कसम, बिन धुंगिया के अगरबत्ती। वो अगरबत्ती जला ले, नाक के तीर में ले, दूसरइया ल बंद कर, जोर से सूंघबे, जरा खुशबू नहीं आय। बिन धुंगिया के अगरबत्ती काखर बर? भगवान बर। अउ अपन घर बर का लाथे? पाइनएप्पल, जेड ब्लैक, स्वर्ण चंपा, नाइट क्वीन। अंगना में जला के परोसी के दुआरी में आके सूंघथे। मतलब मैं अगरबत्ती जलाए हंव तेन परोसी घर तक के खुशबू देथे। वाह रे मतलबी इंसान। केरा कइसन दिखथे? केरा, केरा कइसे दिखथे गुरुजी? पिंवरा। मैं करिया केरा देखे हंव। नहीं, ताजुब के बात ये, जब हरियर मिर्चा, पिंवरा मिर्चा आ सकत हे, त पिंवरा केरा भी करिया केरा आ सकत हे। मंदिर में जाके पूछे, "केरा कतका के?" उंगली अंदर, करिया करिया केरा। मैं पूछे, "भैया, अइसे पीच पीचहा केरा बेचत हस भगवान बर?" कहे, "गलत बात महाराज के, इहाँ जतका आथे मंदिर म, तेन बने केरा ल धर लेथे अउ करिया केरा ल देवता म चढ़ाथे।" हाँ, सही बात हे, अपन घर बर लाथे भुसावल के केला, चिथरी केला अउ भगवान बर पीच पीचहा केला। आप सबसे निवेदन, पैसा नहीं हे चलही, नरियर ले बर पैसा नहीं हे चलही, जुच्छा हाथ जा, ओला मालिक ल पता हे तोर जेब में कतका पैसा हे, कतका आही अउ कतका जाही। वो कभू नहीं कहे कि नरियर ला, अगरबत्ती ला। अगर पैसा नहीं है, बिना अगरबत्ती के चल देना, लेकिन निवेदन आप सबसे, बिन धुइयां के अगरबत्ती मत लेना। हाँ, ये राम के दीवाना है बेटा, तेन निकल गे। कैसे निकल गे? दौलत छोड़ी, दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। राम के प्रेम में दीवानों ने राजघराना छोड़ दिया। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। ये तोर कमाल नो है, एखर कमाल है। तो ये मत समझ मैं डीले नहीं मारे, फिर आवाज कैसे होगी? ये एखर कमाल है बेटा। अउ करा। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। क्या बात? दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। राम के रंगी, वीर बजरंगी, संग संग रेंगे बन के संगी, अरे फेर कोन ला गोहराना हे। ये दिल काहे? अरे जोर से। ये दिल, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है। जय हो। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना, का देना, का पाना, का खोना। ज्यादा खुशी अमा गे त भरतपुर भर लड़ुआ मत बांट। Control, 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 my dear, control। अउ दुख बर गे, तरुआ धरे मत बइठे रह। बेटा, चार लाइन सुनना, चार लाइन सुनना, समझ में आए? ताबीज बना के पहन लेना। चार लाइन सुनना। सब कुछ, सब कुछ, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, और बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। खेत लुटा गे, घर लुटा गे, फटफटी लुटा गे, पैसा लुटा गे, कोई बात नहीं, टाइगर जिंदा है। फन्नू बैरागी नाम काफी है। सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना। अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना, क्यों के जाना है सबको दौलत को छोड़कर। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। अपन तो भैया ठाढ़े बैरागी, अपन तो भैया ठाढ़े बैरागी, बहे त पानी बस राम चरण ह ठिकाना हे। ये दिल का हे? ये दिल, ये दिल राम दीवाना हे, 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 ये दिल दीवाना हे, राम दीवाना हे, राम दीवाना हे। बोल सियावर रामचंद्र की जय। अस कहि छल महाअभिमानी, तृण समान सुग्रीवहि जानी। बाली चलत हे आज। सुग्रीव आके ललकारिस बाली ल पहिली, अउ जइसे ललकारिस तारा समझाइस, ओखर बाद फेर चिंता करे के जरूरत नइ हे। तारा ल समझाते हुए बाली आज महाअभिमानी की तरह निकलिस। लगिस के सुग्रीव बस तो आहे ना, ओला त अइसने तृण के समान उठा के फेंक दूं। अउ आथे, आए के बाद फेर भिड़े उभव बाली अति तरजा, मुझका मारि महाधुनि गरजा। बाली जेन हे तेन तो हे ही अभिमानी, अउ गरज के साथ फेर एक मुटका जब सुग्रीव ल मारथे, अउ जइसे मार पड़थे सुग्रीव ल, ओतके बेर सीधा सीधा वापस बैक टू पवेलियन, सीधा सीधा। ओतका बेला हिम्मत करके आगे रहिस हे कि राम जी संग में हे, चल दूं, लड़ लूं अउ बाली ल जीत डरहूं। वइसने हमू मन कभू कभू होत रहिथे, जतका बेला सत्संग करत रहिथन, कथा करत रहिथन, कथा सुनत रहिथन, तब तक के लगथे, या जब मरघट में कोनो चल देथे, कोकरो शमशान आदि के घाट में कोई क्रियाकर्म के चल देथे, ततका बेर बढ़िया सत्संगत के बात होत रहिथे, ओतका बेर लगथे मैं दुनिया ला अइसने छोड़ दूं, का मतलब दुनिया में जिए से, ओ मेर रहत ले ना। ओखर बाद जइसे घर में प्रवेश होथे, वो काम घलोक जानथे, वो कर्म घलोक जानथे, आ न तैं ह, वो मेर भले बैराग्य देखात रहे, आबे तहां फेर उही बूता म फंसबे। अइसने बाली घलोक कहाथे, भले सुग्रीव तोर वो मेर सत्संग करत रहे त तोर लगत रहिस हे कि ये जीव जेन हे अब बस भगवान डहन चल दिही, लेकिन आगेस ना फेर मोरे डहन। एकरे सेती सुग्रीव रूपी जब जीव जाथे अउ बाली संग जब लड़ाई होथे, युद्ध होथे ओकर, एके मुटका परिस ओला, तब सुग्रीव विकल होई भागा। कभू कभू हमरो डहन अइसने होथे, जब जादा काम बुता आ जाथे ना, अब ये काम बुता जब बहुत असकट लग जाथे, नहीं, बहुत होगे, जादा होगे, अब छोड़ ना काम बुता रहा, मर जाए काम बुता। ओतके बेर छोड़ के भागथन। बस सुग्रीव घलोक जब एक मुटका परिस उही बाली रूपी कर्म के, तेखर सेती लहुट के फेर भागिस। जाए के बाद भगवान ल कहिस, का भगवान भेज बस देस युद्ध ना, लड़े ल भेज देस, आए घलोक नहीं। राम जी कहिस, का करबे? बाली कहिस, तुम दुनों भाई एक के बरोबर दिखत रहे। समझे नहीं आत रहिस, कोन सुग्रीव, कोन बाली, एक के बरोबर दुनों। समझे नहीं, इसलिए चिंता मत कर, ए दफे जब हे ना, चिंता मत कर। भगवान घलोक कहिथे, जब तक तैं मोर भरोसा म रहिबे ना, मोर भरोसा म, त तोला कोई भी प्रकार के टेंशन नहीं हे। एक सरल उदाहरण आपके बीच रखों, जब ये जीव ह जब महतारी के गर्भ में आथे, जीव ह जब महतारी के गर्भ में आथे, थोड़ा विचार करके देखना, वो जीव ला कोई भी प्रकार के चिंता रहिथे का ओला? खाए के, पिए के, हवा के कहीं चिंता रहिथे ओला? कोई चिंता नहीं। काखर भरोसा में रहिथे ओह? सोनोग्राफी में हम देखे हन, झिल्ली में पैक रहिथे। जेन जीव झिल्ली में पैक रहिथे, अब यही बाहर में ये जब जीव आथे, इही ला कहूँ 6 दिन ले कहूँ भात बासी रोटी कहीं नहीं देबे ना, तो सातवां दिन राम नाम सत्य। अगर 2 दिन कहूँ मोला पानी नहीं दिही, शायद राम नाम सत्य हो जाही। 1 मिनट कहूँ हवा नहीं मिलही ना। लेकिन विचार करके देखना, एक जीव जब गर्भ में आथे महतारी के, झिल्ली में पैक रहिथे, बिना भोजन के, बिना पानी के, बिना हवा के, ओखर बाद भी महतारी मन कहिथे, आज ये डहन खेलत हे, त आज वो डहन खेलत हे। यानी वो जियत तो हे, लेकिन काखर भरोसा में जियत हे? जब तक ओखर भरोसा रहिथे ना, तब तक के कोई टेंशन के काम ही नहीं रहे। अउ जब कहीं आ जाथे ना, मैं तो हूँ ना, टेंशन काबर लेथे? तब भगवान कहिथे, "जा रे भइया, देख ले अब।" तेखर सेती सुग्रीव घलक कहिसे, "तैं कहे रहेस ना, मैं जात हंव ना।" तेखर सेती मैं, मोला समझ नहीं आइसे, तुम दूनों झन एके जइसे दिखत रहेव मोला। गलत होत प्रभु, आपे कहे रहे हव, "सुनु सुग्रीव मारिहौं बाल ही एकहि।" एक बाण म मारहूं बस कहे रहे, लेकिन आइस घलक नहीं, कतका जोर से परिस तेला मैं जानत हंव। मोर भगवान जब कहिथे, भगवान ही कहिथे, "जब तक के तैं मोर भरोसा म रहिबे ना, तब तक तोला कोई चिंता नहीं हे। अउ जब तैं कहत हस, मैं हंव ना, तब फेर तहीं देख ना, मोला का मतलब हे।" द्रौपदी के आप कथा जानथव, जब तक द्रौपदी लगिस हे कि मोर तो पांच झन पति बइठे हे, मोर ए डहन ससुर बइठे हे, मोर ए डहन वो बइठे हे, मोर ए डहन ये बइठे हे, जब तक के लगिस कि मोर सब कुछ हवय, मैं कर सकथंव, अपन इज्जत के बचाव कर सकथंव, तब तक के द्रौपदी ह केवल पुकारत बस रहिस हे, अइन का कोनो ह? नइ अइन हे। अउ जब तक दुनिया वाले पुकारत रहिस हे, द्रौपदी ह आखिर रोवत अउ बिलखत बस रहिस हे। बाद में जब दूनों हाथ ल कहिस के, "अब ये जेन वस्त्र हे ना, अब एला बचाए के प्रयास नहीं करंव, अब तो मैं आर्त भास हे प्रभु, दुनिया म मोर कोनो है ही नहीं हे, अब तो केवल तैं हस।" वो साड़ी ल घलक छोड़ देथे। अउ जइसे कहिसे तैं बस हस, भगवान के कृपा देखो, दुर्योधन दुशासन सब थक गे। कथा जानत हव। वो गजराज जाके फंसे रहिस पानी म, जब तक के रहिस अभिमान ना, तब तक के कहिस हे, "मैं हंव ना, टेंशन मत लो, सब आओ।" बाद म जब गुजरत गिस, तीरत गिस, तीरत गिस, त चिल्लावे वो परिवार वाले मन ला। त कहिस, "तोला मारे बर गे हस, तेला हम का करबो? तोला मत जा, मत जा कहेन त कहे हस, मोर मेर भारी बल हे कहिके, अब जा ना।" अउ उही हाथी जेन गजराज के कथा जानथव, उही मगर जब तीरत रहिथे, चल देथे, कहिस के मैं कोनो दिन भजन पूजा नहीं करे हंव, स्तुति नहीं करे हंव, तोर कुछ नहीं जानंव। उही मेर अपन सूंड़ से जब एक कमल तोड़ के निकालथे कि 52 ठन अक्षर हे प्रभु, अ से लेके ज्ञ तक के हे, ए से लेके जेड तक के हे, जेन अक्षर लगथे लगा ले, अउ अपन श्लोक बना ले। जब भगवान से अतका कन आर्त भाव से समर्पण कर दिस, भगवान कहिस, "चिंता करे के जरूरत नहीं हे, मोर तो एक पांव उठे रहिथे।" कब? जब समर्पण करथन तब। दिक्कत के बात ये आगे हे, आज हम भगवान के कुरिया म जाए बर डर्राथन घर में। सुनथन अइसने, माता देवाला जाना हे, शीतला मैया घर, हमर गांव जेन हे ना, तेन थोकन दुरिहा में हे, खेत खार डहन हे। जाए बर डर्राथे, ओखर भीतरी कुरिया म, भीतरी डहन जाए, भगवान के कुरिया म जाए बर डर्राथे। काबर? भगवान मारथे। सब झन ही कहिथे, "भगवान मार दिस, भगवान बाली ल मार दिस।" अरे भगवान बाली कोनो ल नहीं मारे, वो तो जनम देवइया हे, कोई महतारी अपन लइका ल मार सकथव का? त्वमेव माता, पहला स्तुति अगर प्रारंभ होथे तो मोर भगवान ल माता कहे जाथे। अउ थोकन स्मरण करके देखना, एक माता जब अपन लइका ल नहीं मार सके तो मोर भगवान तो जगत माता हे। का अपन लइका ल मारही ओ ह? कोनो नहीं मारे ओ ह। भगवान मारे नहीं, वो तो तारथे ओ ह। वो तारथे ओ ह। लेकिन हमर मन के जेन मस्तिष्क के गलतफहमी फंसे हुए कि भगवान बाली ल मार दिस। भगवान बाली ल नहीं मारे। भगवान तो कहिथे, "अगर तैं मोर भरोसा म हस ना, तो तोला दुनिया कोई टेंशन करे के जरूरत नहीं, कोई चिंता करे के जरूरत नहीं, मैं हंव ना।" ओखर सेती सुग्रीव ला एक रूप तुम, सुग्रीव कहिस के तुमन दूनों झन एके भाई कस दिखत रहेव, एके जस, मोला पता नहीं चलत रहिस हे, सुग्रीव ए धन बाली ए, काला मारों, अइसे लगिस ना, तेखर सेती नहीं मारे मैं। तेखर सेती एक काम कर सुग्रीव, एक बार अउ जाते हैं, मैं तोला चिन्हा देवत हंव ना। ओतके बेर भगवान जेन हे तेन एक ठन माला लेके सुग्रीव पहिना दिस के सुग्रीव, ये माला तोर अंदर अब चल दिस ना, कोई माई के लाल नहीं हे जेन तोला मार सके। ये राम के दिए हुए माला हे, जेला पहिन के सुग्रीव आज लड़े ल गे हे बाली मेर। अब ये कथा प्रसंग कहिथे, राम जी मानो संकेत करना चाहत हे, एक जीव ले एक ठन माला दे दिस, कहिस के बाली जइसे भी कहीं ना, महाअभिमानी, जेखर बल ह लड़इया के डबल हो सकथे, ओ ह चल देथे, तेखरो संग भी कहूँ लड़े ल होगे कहूँ ना, तो चिंता करे के जरूरत नहीं हे बाली, सुग्रीव, मैं तोला एक ठन माला पहिनात हंव। माला जेन सुग्रीव पहिनाए हे, संकेत करथे, हम सब हिंदू सनातन धर्म के हन, चाहे कोनो राम ल मानथन, या तो कोनो कृष्ण ल मानथन, या तो कोनो शिव ल मानथन। दुए ठन तो एकादशी होथे ना, एक ला स्मार्ता नाम एकादशी कहिथन, एक ला वैष्णव नाम एकादशी कहिथन, एक ला कहिथन साधु संत मन बर एकादशी हे, अब एक ठन राम कृष्ण या गृहस्थ जेन जीवन के करथे, तेखर मन बर एकादशी हे। तो दुए ठन तो होथे ना, ओखर सेती दुए ठन माला घलक बने। मैं निवेदन करना चाहत हंव कथा के माध्यम से, सुग्रीव गिस बिना माला के लड़े ला। बाली से मार खा के आए। ये त फेर जब राम जब माला पहिनाइस ओला, जीत के आथे, कथा आप सब जानथो। एखर सेती हिंदू सनातन धर्म में हम, चाहे वो छोटे लइका हो, चाहे बड़े बुजुर्ग हो, दिन भर राम राम तो नहीं कहि सकन, काम ला करबे धन राम नाम लेबे करबे। एखर सेती कितना सुघर व्यवस्था बता दे हे, एक जीव के गला में अउ ज्यादा कुछ नहीं तो कम से कम एक ठन तुलसी के माला होना चाहिए। अगर तुलसी के माला नहीं पहिनत हस त कम से कम रुद्राक्ष के माला पहिन ले। अगर ये दोनों में से एक ठन माला पहिने हस ना, त तोला मौत से डरे के जरूरत नहीं है, मौत ह तोला देख के डरे। ये सुग्रीव के कथा है, जहां राम जी महाराज बाली ल कहिस हे, मेलि कंठ सुमन लै माला, पठवा पुनि बल देहि विशाला। राम जी ह मानो तुलसी के माला देके, मानो एक हार देके कहिस के जा, ए मोर चिन्ह है, जब तक ये तुलसी के माला तोर गर म रही ना, यमराज घलक तोर बाल के बांका नहीं कर सके, तोला नरक डहन नहीं लेग सके वो। एखर सेती मैं आप सबसे निवेदन करना चाहत हूं, मैं ये नहीं कहत हूं कि तैं तुलसी के ही माला पहिन, ये मैं नहीं कहत हूं कि आप रुद्राक्ष ही पहिनो, आप जो इष्ट आराध्य मानथो, अगर शिव ला आराध्य मानथस, त एक ठन रुद्राक्ष के माला जरूर पहिन ले, अगर राम अउ कृष्ण ल मानथस, एक ठन तुलसी के माला पहिन ले, फेर यमराज जैसे या मृत्यु के देवता ल घलो कहि सकथस कि मैं भले दुनिया में कुछ भी करे हूं, लेकिन मैं तुलसी के माला पहिने हूं, मैं रुद्राक्ष पहिने हूं, मोला नरक डहन नहीं लेग सकस, मोर बर तो सीधा रास्ता खुल गे हे। ये पावन कथा है। सुग्रीव माला पहिन के चल दे हे अउ जैसे माला पहिन के जाथे, एक बार पुनः बाली ललकारे हे अउ इही मेर जब ललकारे हे, बहु छल बल सुग्रीव कर हिय हारा भय जान। अब सुग्रीव लगिस के मैं तो माला पहिन डरे हूं, अभी भी ओखर भरोसा नहीं गे हे, अभी भी लगत हे मैं लड़ सकत हूं। भले 80 साल के हो गे हूं, लेकिन अभी भी मैं काम बूता कर सकत हूं। मानो सुग्रीव जेन हे तेन अपन जब तक के तन रहिस हे, तब तक के अपने डहर ले लड़े के प्रयास करे। आखिर में जब सुग्रीव नहीं रह सकिस, तन से नहीं लड़ सकिस, तब अब मन से भगवान घलो कहिथे, जब तक के तैं तन से लड़हूं कि तोला भरोसा रहिथे, लड़त रह। अउ जैसे मन से भरोसा करना प्रारंभ करथे, प्रभु अब तन थक गे प्रभु, अब कुछ नहीं है, बस तहीं बस हस। तब भगवान कहिथे के मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। हृदय तक के लाके बान ला राम जी महाराज आज बान छोड़िस अउ बाली के वध करथे। एक जीव जब थक जथे अउ मन से जब स्मरण करथे, तब भगवान ओखर मदद के लिए सदैव तैयार रहिथे। पावन कथा है, भजन करबो, फिर चर्चा करे के प्रयास करबो। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। भजन, भजन, भजन। बेटा, भजन गाए भी जाथे, भजन सुने भी जाथे अउ भजन करे भी जाथे। भजन गाना है तो ये सब चीज के जरूरत पड़थे, तबला, पेटी, झांझ, मंजीरा के। सुनना है तो ये सिस्टम के जरूरत पड़थे, अउ करना है तो दोनों के जरूरत नहीं पड़े। कहीं मेर भी, कोनो मेर भी भजन करे जा सकत हे। तो आओ, भजन कहिथे काला, ध्यान से सुनना, भजन कहिथे काला। जब देख के मोर पीरा, मन धरे। थोड़ा ट्रेबल दे बेटा, थोड़ा सा। नहीं धीरा, जीव कल कल जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले आंसू चुहथे रे। आँखी ले चुहथे ना। आँखी ले आंसू चुहथे ना। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा। कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देखिके पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले, आँखी ले, आँखी ले, आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे। का भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख में रखिस, इतना पीरा सहि के जनम देइस, वो महतारी के पीरा के लाज बचा ले बेटा, एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं है। भगवान कसम नहीं। हनुमान चालीसा याद है? रोज बिहनिया नहा के रामायण के पाठ घलो करथस, करना चाहिए, बढ़िया बात, जरूरी है। आज मोर देश में एक आध्यात्मिक लहर चलत है साहब। का लहर? जगत प्रसिद्ध प्रातःस्मरणीय परम पूज्य पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज कहिथे, का कहिथे? एक लोटा जल सारी समस्याओं का, सब जानथे, सब जानथे, मतलब सब समस्या से ग्रसित है। कोई बात नहीं साहब, मतलब नहीं सही, रोज शिव जी में जल चढ़ाथस, ये बढ़िया बात है, बढ़िया बात। लेकिन बेटा, एक बात याद रखना, एक बात याद रखना, भगवान कसम, हनुमान चालीसा याद है, रामायण के पाठ करथस, रोज शिव जी में जल चढ़ाथस, लेकिन एक बात याद रखना, आप मन ला भी कहत हंव, अगर खुद के सास ससुर ला अउ खुद के दाई ददा ला त एक गिलास पानी बर कहूं तरसाय अउ रोज कहूं शिव जी में लोटा लोटा जल चढ़ाय, कोनो फायदा के नहीं है, कोई फायदा के नहीं है। हाँ, ताली भी सोच समझ के बजाना। हाँ, काबर जेन कथा पंडाल में बैठ के ताली बजाथे ना, तेनो कसम में बंध जाथे। अउ मोला पूरा पूरा विश्वास है, ये भरत नगर है साहब, भरतपुर है, साक्षात भगवान राम के भाई भरत, भरत, जहाँ भरत भी है, जहाँ राम भी है, जहाँ पूरा राम दरबार लगे है, इहाँ के जतका सुनइया है, तिखर ऊपर मोला पूरा पूरा भरोसा है। आज के बाद अपन कोई सास ससुर ला अउ कोई अपन दाई ददा ला एक गिलास पानी बर नहीं तरसाय, मोला विश्वास हो। हाँ, हम अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन यार, कइसन में बनही स्वर्ग? ये मेड इन चाइना के झालर लगवाए से, के पुट्टी करवाए से, के एयर कंडीशन लगवाए से? संझा बिहनिया दिया बारे से भी घर स्वर्ग नहीं बनाए। काबर नहीं बनाए? एखर सेती के कतको घर में दिया बारे बर घलो झगरा होथे। माल ले जाए 6:30 बज गे हे, सास ह गे हे परोसी घर कढ़ारे बर, बहू घर में हे अकेला, त वो सास आते दम बोलथे, "ये बहू 6:30 बज गे, अभी दिया नहीं बारे हे।" त आजकल के बहू मन घलो पढ़े लिखे, तुरंत जवाब देथे, "का तोरे जांगर में कीरा पर गे रहिस हे?" अइसन कहि के अगर कखरो घर में दिया बरत हे, तेनो घर ह स्वर्ग नहीं बन सकय। बेटा, दो लाइन सुनना, स्वर्ग कइसे बनथे? हाल क्या दिल का है इजहार से रोशन होगा, यानी किरदार तो किरदार से रोशन होगा। रात दिन आप, रात दिन आप चरागों को जलाते क्यों हैं? रात दिन आप चरागों को जलाते क्यों हैं? घर चरागों से नहीं प्यार से रोशन होगा, घर चरागों से नहीं प्यार से रोशन होगा। घर ला बना ले सारा, मुक्ति के गढ़ ले मारा, सब सुख हा समाही, सब देवता की सहाई। सुमत के फूल फूल तेरे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। अउ का भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के आँखी बन जा, खोरवा के पाँखी बन जा। अगर कोई भूखे हे, प्यासे हे, लाचार हे, तोर दुवारी म आए हे अउ तैं काहीं नहीं हे तोर घर म खाए बर, टेंशन नहीं लेने का। एक गिलास पानी निकाल, हो सकत हे 5 के सिक्का निकाल, अउ भिखारी ल कही, भैया, आज कोनो काल के भगवान कस मोर दुवारी म आए हे, मैं काहीं नहीं लाने भैया, ये ले मोर हाथ के गिलास पानी पी ले, ये 5 रुपए देत हंव, किराना दुकान में बिस्कुट लेके खा ले भैया। ये काम अगर मोर बेटी बहिनी महतारी मन करे, मैं गारंटी के साथ कहत हंव, जिंदगी में कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। काबर? बेटा, चार लाइन सुनना, चार लाइन सुनना, समझ में आए, यहाँ सेव करके रख लेना, समझ में ना आए, गुड नाइट मैसेज बना के सेंड कर देना। चार लाइन सुनना। जो अच्छे लोग होते हैं, वो अच्छे काम करते हैं। जो अच्छे लोग होते हैं, वो अच्छे काम करते हैं। हरे जो पीर औरों की, वो कब आराम करते हैं। किसी का साथ देने की अगर ठान ले कोई, किसी का साथ देने की अगर ठान ले कोई, उतर निज धाम से उनकी मदद मेरे प्रभु राम करते हैं, मेरे प्रभु राम करते हैं। अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? मंजन, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। महाराज भी कहिसे, मैं भी कहत हंव, जब भी जाना, जहां जाना, कथा सुने बर अपन मन, अपन बुद्धि, अपन चित्त ला एकाग्र करके कथा सुनना, बुद्धि ल मत खपाना। नहीं तो आज के आदमी कथा सुने बर कम अउ कथाकार के गलती निकाले बर ज्यादा जाथे। हाँ, मान ले जा कथाकार कहाथे रावण के दर्शन मुड़ी रहिस। अब सुनइया अपन बुद्धि फंसा दे गुरुजी। वो आपस में गोठियाथे, "कस यार, रावण के दर्शन मुड़ी रिहिस कहिथे, कइसे सोवत रहिस होही?" सुनइया मन गोठियाथे, "कइसे सोवत? अरे तोला का करना, वो रावण के समस्या हे, कइसे सोवय, तोर एक ठन मुड़ी त जइसे रहिथे तइसे रही।" लेकिन वाह रे आदमी, बुद्धि खपाना चालू कर देथे। अउ जेन अपन बुद्धि खपाथे ना, कान खोल के सुन लेना, मैं रामायण के ही बात करत हंव बेटा, जेन अपन बुद्धि खपाथे, तेला एक दिन खपे लगथे। माता सती अपन पति से रामायण सुने बर गइस। भोलेनाथ तो कथा सुनिस, लेकिन माता सती अपन बुद्धि खपा डरिस। अई, अही रामायण कही, अई, ये हमरे पति पाँव परत तेने रामायण कही। कथा के ऊपर ध्यान नइ दिस। अउ एक चीज अउ बतात हंव, कथा सुनत सुनत जेन अच्छा चीज सोचथे, परमात्मा ओला देर सवेरे बिल्कुल पूर्ति करथे। ये रामायण में लिखाय हे। हाँ, अब का सोचना हे? अब मान ले जाए कहूँ आपके हूँ कि कस बैरागी त कहे हमर काम आ रहे, कथा सुनत सुनत जे सोचबे तेला मिलथे कहिके, लेकिन मैं सोचे जरूर, मोला भगवान पूर्ति नइ करिस, मतलब तोर बात गलत हे। त महूँ पूछूं, तैं का सोचत रहे? नहीं, मैं सोचत रहे मोर पड़ोसी गोड़ टूट जतिस कहिके। त ए सोचई सोचई नो हे साहब। कथा सुनत सुनत भोलेनाथ सोचिस के परमात्मा, तोर कथा सुनत हंव, तोर दर्शन हो जतिस। अउ जब निकलिस ना, त राम के दर्शन होगे भोलेनाथ ला। पाँव परिस, सती ल कहिस, "सती, तहूँ पाँव पर ले, जेखरे कथा सुने हन तेने मालिक ए।" त सती का कहिस, "कर दई, ये फो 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 रोवत तेला भगवान ए कहिथे, हम एकर पाँव नइ परन।" अतकेच गलती करिस, होइस का, अपने ददा घर के बरत आगी में झपाक मरे लगे। जब माता सती के अइसन गति हो सकत हे, त तोला मोला मंगलू खोरबाहरा ल कोन पूछत हे? तेखर सेती निवेदन आप सबसे, बुद्धि मत खपाना। अब बुद्धि खपाए के बाद त तीरथ भी जाबे, तीरथ में तोर वेलकम नइ होय। हाँ, कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। बैरागी के संग धर ले। बैरागी कोन? कोन हे बैरागी? ये लोमस गुरु जी कहा कृष्णा, फन्नू बैरागी जी। अरे गलत बात, मैं बैरागी नोहंव भैया, मैं जात के बैरागी। अउ दुनिया में दुए झन बैरागी गुरु जी, मात्र दू बैरागी, अउ दोनों बैरागी बइठे हे आज भरतपुर में। कोन कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा के सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी बइठे हे। हाँ, और आप लोगों के सामने मंच में बैठा है ये जात के बैरागी। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, नहीं कहिथे रे रामायण, सेवा महे नारायण, हरि हरे ला मिलथे रे। इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहि, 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 इही ला भजन कहि। बोल सियावर रामचंद्र की जय। बहु छल बल सुग्रीव करहि आहारा भय जान। पावन प्रसंग में चर्चा करबो। सुग्रीव जब दूसरा बार आथे तो राम जी से चिन्हा लेके आए हे। अउ राम जी के चिन्हा के मतलब वही हे कि जीव जब जनम धर के आ जाथे पृथ्वी लोक में, तो या तो अइसने सत्संग करके भजन करथे, या तो ओखरो संग मीठ मीठ बाणी बोल के भजन करथे, या तो कम से कम राम राम कहि के भजन करथे। अउ आखिरी बेरा म कहूँ यू हो जाथे ना, तो भगवान कहिथे, "तैं मोर चिन्हा ल धर के आए हस, त नरक में नइ जास तैं, तो सीधा बैकुंठ के रस्ता तोर बर खुल्ला हे।" अउ जब तक ये जीव लड़थे, हाँ, मैं जी सकत हंव, अपन दम में जी सकत हंव, भगवान कहिथे, "ले चल, फेर जियत रह।" बाली अउ सुग्रीव के जब युद्ध होइस, अभी कथा प्रसंग में आप सब सुनत रहे हो कि बुद्धि ल नइ फंसाना चाहिए। अउ बुद्धि ल ये पावन प्रसंग जेन हे, तेन म जादा फंसाथन हमन ह। कोन प्रसंग में? पुनि नाना विधि भई लड़ाई, बिटप ओट देखहि रघुराई। आज हमर बीच में सब मानस वक्ता मन विराजमान हे। अब एक प्रश्न के ज्यादा सामना करे ल पड़थे आप मन ला। लोमस भाई जी, एक प्रश्न के ज्यादा सामना करे ल पड़थे इही पावन प्रसंग में, कि राम ह भगवान होए के बाद भी बाली ल लुका के मारे हे। पहला प्रश्न दागथे, भगवान हो के बाली ल लुका के मारे हे। तर्क चलत हे आज, लेकिन आपसे बहुत गूढ़ार्थ भाषा में एक बात करना चाहत हूं मैं। रामलीला हम सब देखथन, रामलीला बहुत देखे ना मैं। आप ला थोड़ा सा मैं संकेत करना चाहत हूं। रामचरित्र मानस में सात ठन कांड हे, सात कांड। अब ये सात कांड में ना केवल दुए ठन कांड में राम जी बसे हे, दू ठन कांड में, बाल कांड में जन्म धरे हे, अयोध्या कांड में बनवास आदि के चर्चा होथे। ओखर बाद अरण्य कांड जहां प्रारंभ होथे ना, तहां राम जी नहीं रहे ओमे। सीता मैया ल कहिस हे, "निश्चर हीन करहु मही भुज उठाय प्रण किन।" अब मोला पूरा निश्चर हीन करना हे ये पृथ्वी ला देवी, तेखर सेती पावक रहत रहूं लुकाई। सीता मैया ल ओतके बेरन पावक के हवाले यानी अग्नि के हवाले कर देथे। त तैं का करबे कहिस हे, अब रामलीला नहीं करंव, मैं नर लीला करहूं। वहां से रामलीला, वहीं से नरलीला प्रारंभ हो गे हे। थोकन जो हमन तत्व ल ढूंढथन, एक तत्व होथे अउ एक लीला होथे। हम दुनों ल जब एके म सानबो, त ये जेन बुद्धि न तेन तर्क कुतर में फंस जाही। अब इही अरण्य कांड हे, जहां सब डुप्लीकेट बनना प्रारंभ होए हे। सूर्पनखा आइस डुप्लीकेट बन के, राम जी घलो के पंचवटी म डुप्लीकेट बन के, नर तन धर ले ना वो तो, माता सीता घलो वो डुप्लीकेट माया बन के बइठे हे, रावण घलो आथे, सब डुप्लीकेट, मारीच घलो कइसे डुप्लीकेट बन के। त थोकन विचार करके देखना, एमे राम ह नहीं हे, ये तो नर हे, अउ नर ह कहूं लुका के मारत त का दिक्कत हे? बिटप ओट देखहि रघुराई। लेकिन चिंतन करबो ये चौपाई में, बिपट ओट, पेड़ के ओधा ले राम जी महाराज देखे हे। दूसरइया प्रैक्टिकल कर लेथन, हम सब किथन, कोनो नइ देखही ततके बेर मोल देबे। कोई चीज ला जब मांगथन हमन ह, त एक काम करबे, जब कोई मत देखत रही ना, ततके बेर मोल देबे। अरे कोनो देखे चाहे मत देखे, कण कण में बसे हैं भगवान। दिन म कहूं देवत हस त सूर्य नारायण देखत हे, अउ रात कन देवत हस त चंद्र नारायण देखत हे, कोनो न कोनो देखत हे, का वो लुकाए हे, का वो ह? अतका बढ़िया पंडाल छा के रखे न हमन। दिन के बेरा आप महसूस करे हो, जब अतका बड़े पंडाल लग गे हे, तो सूर्य के किरण नहीं आना रहिस हे। अउ जब अतका बढ़िया पंडाल लगा भी देहे ना, ओकर बाद भी सूर्य के अगर किरण आवत हे, मतलब भगवान हमर ओधा म नहीं हे, वो तो आगू म दिखत हे। लेकिन बढ़िया बढ़िया प्रश्न करथे कोनो ह, भगवान ह दिखबे नहीं करे, भगवान हे कि नहीं हे, बड़ा बड़ा बढ़िया बढ़िया प्रश्न करथे। तो ओखर से सरल से सीधा से एके ठन प्रश्न करना, भैया तोर मेर बुद्धि हे का? बस एके ठन प्रश्न करना ओखर से, जेन कहूं प्रश्न करथे, दुनिया में भगवान हे कि नहीं, अगर भगवान हे त देखा दे आगू म, तो ओखर से एके ठन प्रश्न करना, तोर मेर बुद्धि हे कि नहीं हे? जाहिर से बात हे, एके ठन जवाब देही, कइसे बात करथस, मोर मेर बुद्धि हे ना, त देखा दे ना, देखा दे, कइसन होथे, महूं देख लूं। जब बुद्धि ल तैं रेहे के बाद नहीं देखा सकत हस, त फेर मैं भगवान तोल कइसे देखाऊं? उमा कहूं मैं अनुभव अपना। भोलेनाथ कहिस हे भगवान सीधा सीधा तोला अगर जा पर रही, जा पर कृपा राम कै होई, जेखर ऊपर कृपा रही तेने ल दिखही ओ ह, नहीं त रहिथे सबके संग म ओ ह, सबके संग म रहिथे। एक साधु महात्मा ल कहिस एक झन नौजवान ह, 50-50 साल होगे साधु महाराज तोल देखे हंव, बड़े बड़े जटा मुकुट सब बढ़ार ले हस, भगवान देखे हस? प्रश्न कर दिस साधु महाराज मेरन, भगवान देखे हस? साधु महाराज कहिस के बेटा, भगवान ना कोई एकदम सीधा सीधा देखे, अरे नहीं त देखे हस कि नहीं देखे हस बता ना, अउ देखे होबे अगर तो दिखथे कइसन मोर मेर बता। ओतकेच बेर साधु अइसने जाड़ के दिन रहिस हे, थोकन दूरिहा ल दतका बड़ माटी के ढेला ल लइस। अउ उही जेन पूछे रहिस ना, भगवान ल देखे त कइसन दिखथे बता कहिस, ओखरे पाँव म माटी ल छोड़ दिस। जाड़ के बेरा हे, अतके बेर कहूँ अभी अभी कहूँ, अतका बड़ ढेला ल कहूँ पाँव कहूँ गिरा दिही। हाँ, दैया मत जही। वो जेन पूछे रहिस भगवान कइसन दिखथे बता कहि, त साधु महाराज एक ठन माटी के ढेला लइस, ओखर पाँव म गिरा दिस हे। वो जेन आदमी रहिस तेन पाँव धरे धरे, हाँ, हाँ, दैया करे ल धर लिस, रोए ल गाए ल धर लिस, चिल्लाए ल धर लिस। का साधु महाराज, तोला भगवान दिखथे कइसन बस पूछे हों ना, ओखर बाद तैं नइ जानत रहेस, त नइ जानंव कहि देतेस, लेकिन तैं कहाँ माटी के ढेला लानेस, मोर पाँव म गिरा देस, अतका बड़ दुख ला मैं कष्ट कइसे भोगत मैं जानहूँ। अउ ओखर बाद तैं चारों मुड़ा मोर घूमत हस। तब साधु महाराज कहिस हे, बस बेटा, एकरे सेती घूमत हंव कहिस हे। काखर सेती? त तोर दुख अउ कष्ट ल देखत हंव, कइसन दिखथे, वो चार पाँव के रहिथे धन छह पाँव। तो कहिस के दुख ह दिखय नहीं महाराज, कष्ट ह, पीरा ह दिखय नहीं, अनुभव करे जाथे। तब साधु महाराज घलो कहिस, बस बेटा, मोर भगवान ला अनुभव करे जाथे। जब कृपा होथे ना, तभे दिखथे। बाली ल घलो, ये पावन प्रसंग से कहना चाहत रहे हंव कि राम जी महाराज ह पेड़ के ओधा ल देखे हे, पेड़ के ओधा होके एकदम नइ दिखत हे, तइसे मारे नइ हे। आखिर बाण ला मारे बर तो बाण ला लाए लगही चोला। एखर सेती निवेदन करना चाहत हंव, ये बाली हे, तीन झन भक्त होए हे, बाली, बलि अउ कालिया, जेन भगवान संग बहस घलोक करे हे। पावन प्रसंग में आगे चर्चा आथे, बाली घलोक पूछथे राम ला, मैं बैरी सुग्रीव पियारा। पीला बत्ती के संकेत होगे, बस अंतिम निवेदन आपके बीच रखों। बाली बढ़िया से भगवान से प्रश्न करे हे, करना चाहिए, तर्क करना चाहिए, चिंतन करना चाहिए। तीन झन करे भगवान से प्रश्न, एक तो बलि राजा करिस हे, सबो ल दे देंव, तेखर बाद तैं मोला अइसने कर देस। लेकिन भगवान कतका कुछ दिस न ओला, अपन पाँव बढ़ा के। उहू प्रश्न करिस हे कालिया ह, कहाँ रहंव? उहाँ रहिथंव त वो मारथे, इहाँ आगे हंव तैं कुचरत हस, का गलती हे मोर? अरे जहर ला कोन दे हे, तहीं बता ना। ये कालिया ल कोन बनाइस? भगवान कहिस, मैं ही बनाए हंव। त जहर ला कोन दिस, तहीं बता ना। भगवान कहिस, जहर ला घलोक मैं ही दे हंव, त मोर का गलती? तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, का गलती हे मोर? भगवान कहिस, मैं तोर रहे बर दूसर व्यवस्था बनाए रहे हंव। अरे जिहाँ तोला रहना चाहिए, तिहाँ रहना चाहिए ना तोला। दूसर के जगह में बेजा कब्जा करबे त मार खाबे। अब ये बाली हे, जेन भगवान से बहस करथे, मैं बैरी सुग्रीव पियारा। हम तो दुनों एके भाई हन, मोर का गलती बता ना। अब वो कोन सा तोर सेवा करे हे, अब मैं तोर का गलती करे हंव? अउ तैं धरम हेतु अवतरे हंव गोसाई कहिथस, धरम के रक्षा के लिए तैं आए हंव कहिथस, अउ इहाँ अधरम कस लड़ाई लड़त हस। अरे आगू लड़तेस त जानतेन। ये बाली हे, ये कर्म हे, जेन ह कई ठन प्रश्न करथे जीवन में, अउ जीवन के जतका भी कर्म के प्रश्न हे, ये ऋष्यमूक रूपी पंडाल में आ जा, सुग्रीव जइसे जीव अस, त तोर कल्याण ही हो सकथे। ये आज के रामकथा के पावन प्रसंग, आप सबके, आप सब जीव हव, कहीं न कहीं हम एक गृहस्थ जीवन में यापन करथन, वहां से आए हन, एक जीव बन के आए हन, अउ कर्म रूपी कार्य जेन हे तेन हमला घेर के रखही, अउ राम के जब सानिध्य मिल गे हे, अउ ये ऋष्यमूक पर्वत जइसे हमला आज सत्संग मिल गे, तो भरतपुर के पावन धरा धाम में एक दिवसीय रामचरित्र मानस के आप जीवन में आत्मसात करना, बाईपास मत करना, एक कान ले सुन के दूसर में निकाले के। जीवन के अगर व्यथा मिटाना हे तो एक बढ़िया से व्यवस्था हे। यही शुभकामना, यही मंगल कामना के साथ वाणी विराम करते हुए बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय। तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ। फूल बन के कांटों में खिले जा रहा हूँ। पाँव तुमने दिए, ये जिंदगी भी तेरी है। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। तो चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे धूल चुभे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे धूल चुभे कदम, दुख के भंवरा मा तन के, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी, बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे धूल चुभे कदम, दुख के भंवरा मा तन के, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी, बैरागी चल, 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 बैरागी चल, बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, ये दुनिया वाले का कथे परवाह मत कर, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। मोर ले पहिली यही दुनिया वाले मन बड़े बड़े गाली दे हे साहब, कबीर साहब ला का कहे, ढोंगी कहे, गोस्वामी जी महाराज ला, ए पत्नी के पीछे भागने वाला पाखंडी, मीराबाई का कहे, ये जोगन हे, ये दीवानी हे। कतको लइका ल पूछबे, आज के पढ़इया लइका तो नइ बता सकय सर जी, मीराबाई कोन हे नइ बता सकय। काबर? काबर के आज के माँ बाप अपन लइका ला बताना नइ चाहय कि हमर संत कोन हे, हमर पंथ कोन हे, हमर गुरु कोन हे, हमर भगवान कोन हे। वो तो मोबाइल लेके छोड़ दे देथे, जा, जा, ऑनलाइन कर। स्कूल भी बंद हो जाथे कभू कभू, लॉकडाउन, स्कूल बंद। माँ बाप सोचथे लइका पढ़ही कामा, सरकार कथे मोबाइल में पढ़ही, ऑनलाइन। आदमी कथे हमर में तो पैसा नहीं हे तो मैं का करंव, तोर में पैसा नहीं तो बेच सोयाबीन राहेर ला, राहेर अउ सोयाबीन ला बेच के 10,000, 15,000 के मोबाइल ये चुरचुटिया मन ला लेके देबे। त इन छत में बइठ के पढ़ही, नेट बताही त, नहीं तो सेल्फी ले। अब एक ठो चीज मोला आज तक वो समझ में नहीं आई, पता नहीं सेल्फी ले मेर अपन मुंह टेढ़ा काबर करथे। अतका बढ़िया भगवान मुंह बना के भेजे हे, सेल्फी लेवत हे त ले ले बढ़िया अइसे करके, लेकिन अइसे करके मत करना। काबर बताओ, एक सत्य घटना बतात हंव, एक झन लड़का रहिस हे, नहीं बताओ यार, वीडियो करत हो, जानही सुनही तो कही मोरे बारे में बोले कि नहीं। बोल रहा हूँ, एक लड़का रहिस हे, एक झन लंगड़ा भी रहिस हे, ओला जब देखय वो लंगड़ा आदमी ना, तो लड़का बिल्कुल लंगड़ा के चले, मतलब वो चिढ़ाय, अइसे चिढ़ाय, अइसे चिढ़ाय, ओखर आदत बन गे गुरुजी। अब स्थिति का होइस मालूम, आज वो खुद लंगड़ा के रेंगत हे। ये सत्य घटना हे। तेखर सेती जइसने मुंह हे तइसने सेल्फी ले लेना, अइसे मत करना। हाँ, ये दुनिया साहब कुछ भी बोलथे आदमी कोनो ला। मीराबाई कृष्ण भक्त हे, नानकन उम्र में भगवान के उपासना चालू कर दिस, भगवान के भजन चालू कर दिस। दुनिया वाले ताना मारे, ओखर पति ओला जहर घोर के पिया दिस, ओखर बाद भी मीराबाई नहीं मरे हे, आज तक तो नहीं मरे हे मीराबाई। द्वारकाधीश में शरीर के समेत जाके समाए हे तेन मीराबाई। करिस का? के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिना घुंघरू के। के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिना घुंघरू के। के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। अपने राम के कहे में रहता हूँ। अरे भैया, मैं तो मजे में रहता हूँ। हाँ? है रगों में खून उल्फत का, मैं हमेशा नशे में रहता हूँ। ये नशा है साहब, ये राम के प्रेम के नशा हे, राम के गीत के नशा हे, राम के संगीत के नशा हे। मैं कोई ताली बजा बर अभी तक के नहीं बोले हंव, ईमानदारी से बताना, बोले हंव? बोले हंव? लेकिन फिर भी तुम ताली बजात हो, काबर? एकर कारण हे बेटा, जब गाने वाला बजाने वाला के यहाँ बजथे, तो सुनने वाला के पता नहीं कहाँ कहाँ बजथे। ये ला कहिथे राम भक्ति। कुछ सही तो कुछ खराब कहते हैं, ये दुनिया हमें बिगड़ा हुआ। कुछ इस कदर, आप बोल दे, मैं नहीं बोला। कुछ सही तो कुछ खराब कहते हैं, ये दुनिया हमें, बोल। हमर सर जी सहसपुर लोहारा में आप रहे हो, मोर बड़े भैया पीडी वैष्णव जी, पीडी वैष्णव जी, उनके साथ आप के, हाँ, मित्र, आप भी बड़े भैया के समान, आप ला प्रणाम करत हंव मैं। आप बैठे हुए मोर सौभाग्य, बड़े भैया के मित्र, आप मोर, ऐसे लगत हे कि मोर बड़े भैया ही बैठ के सुनत हे। मैं पूरा कवर्धा के तरफ से, कवर्धा जिला के तरफ से आपको सादर प्रणाम करत हूँ। राम जी की कृपा आपके ऊपर बने रहे, आपके आशीर्वाद हमारे ऊपर बने रहे। कुछ सही तो कुछ खराब कहते हैं, ये दुनिया हमें बिगड़ा हुआ राम कहते हैं। कुछ इस कदर, कुछ इस कदर बदनाम हुए हैं हम, अब तो डिस्पोजल में पानी भी पीते हैं तो लोग चल, चल, चल। मुख मा मुस्की, आँखी मया, बाट ल तैं हा खजाना। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। मुख मा मुस्की, आँखी मया, बाट ल तैं हा खजाना। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। चुटकी भमरा तंती मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, अकेला आए हस, अउ अकेला साथ में कोई नहीं जाए बेटा, न पुत्र जाए, न परिवार जाए, न दोस्त जाए, न यार जाए, न गोत जाए, न गोतियार जाए, न नजदीक के जाए, न दूर के जाए। लेकिन मोला आज तक के समझ में नहीं, सर जी, कोनो मरथे त ओकर खटिया, कथरी, जूता, चप्पल, कपड़ा, लत्ता, सब ला मरघटिया में लेके फेंक देथे। काबर? भाई, आदमी मरे हे यार, खटिया थोरे मरे हे। सइगोन के पाती हे, कुंदाए खुरा लस लस ल गरू हे। सोवत रिहिस तेन मर गे, खटिया ल ओधा के रख दे, सगा सोदर आही तेखर सोए के काम आही। लेकिन वो सगा भर ल मत बता, ये म सोवत रिहिस तेन आजे मरिस कहिके। हाँ? मैं पूछेंव मैं झन ले, अइसन काबर करथव कहिके। त वो कहिस, "ओखरे महाराज, ओखरे, ओखरे। खटिया ओखरे, कथरी ओखरे, जूता चप्पल ओखरे।" अच्छा, तेखर सेती फेंक देन त, हाँ, ओखरे सेती फेंकेन। खटिया ओखरे, कथरी ओखरे, तकिया ओखरे, जूता चप्पल ओखरे, कपड़ा लत्ता ओखरे। त 25 एकड़ के प्लाट तो घलो ओखरे। दू मंजिला मकान भी ओखरे। ओखर विचार, ओखर बारे में का सोचत हस? बला बुलडोजर चलवा दे, नवा सरकार बने हे, देखे जाही। महूं कोनो दिन मरहूं, फिक्स हे मोर मरना। कोनो दिन मोरो काठी परही, महूं ल बोही, अउ मोला जेन दिन मैं मरहूं, तेन दिन मोला लेगे के पहिली ये मोर अंगठी के मुंदरी निकालही। अउ मान ले जाए महूं गोखी जीव अंव, सबो अंगठी सोझ रही, कहूं वही भर कहूं मुड़ जे रही, त एला नहीं निकलही, तेला काटे के कोशिश करही। एती बर रोवत रही, एती बर कैंची ला दो रे, काटे के कोशिश करही, नहीं कटाही, त हमर म चौथा दिन म हाड़ा बिनथे सर जी, चतुर्थी म। त मोर हाड़ा बिने जाही ना, त ये पांचों झन मोर दुख नहीं मनाय, भगवान कसम कहाथंव दुख नहीं मनाय। ये मन का कि ए, वो राख ले थोकन देख उठाबे। काबर वो मुंदरी पहिने रहिसे, तेन ह 6.5 मासा के रहिसे। वो कतको जरही तभो 3 मासा त बचिचे। ओखर इलाहाबाद जाए के खर्चा उर्चा निकल जाही। अफसोस, मोर मौत के अफसोस कोई नहीं रहे, सबके ध्यान ये 6 मासा के मुंदरी कोती रही। एला कहिथे बेवफा सनम। मतलब तुमन ला खुशी लगत हे, मैं मरहूं तेन ह। रोवइया भी रोही, ओहू रोही, छाती पीट पीट के, कइसे जीहंव, काखर बर जीहंव, काला देख के जीहंव। नहीं जिए सकत त जा, तहूं झपा जा, मर जा, संग म खप जा। कतका जोर रोही ओ रोवइया ह? 1 घंटा, 2 घंटा, 4 घंटा, 5 घंटा, अंत म रोवत रहिथे काकी, अब नहीं रो सकंव, ले जाओ। नहीं, नहीं, अउ रो ले, अउ रो ले थोकन, क्षमता भर, नहीं, नहीं, अब रो, ले जाओ। काबर महकत हे ना? एखर से मोहब्बत करने वाला, जब ये बास मारही ये शरीर, भगवान कसम कहत हंव, खुद के पैदा करे औलाद भी जब लाश ल उठाही, त नाक ल बांध के उठाही। वाह रे दुनिया। कटु सत्य साहब, मैं आप ल भी कहि सकत हंव, मैं आप ल भी कहि सकत हंव, लेकिन आप ल कहि के मोला जूता नहीं खाना हे। तेखर सेती हर मंच म मैं मरना चाहत हंव। ये जिंदगी, ये दुनिया, ये सब मतलब के साथी हे साहब। जियत भर के, मरे के बाद कोई किसी के नहीं हे। काबर? ये दुनिया, ये महफिल, सैड मूड म आगेस का? मुस्कुरा बेटा, मुस्कुरा, ये मोर लिए। मेरे काम की नहीं, तेरे काम की नहीं। आधा तो ये कैमरा वाले मन मोला बइहा देथे। गुटखा नहीं खास ना? कौन से मंजन उपयोग करते हैं? क्लोजअप? बढ़िया दिखत बेटा, ना इज्जत। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं, भीड़ है कयामत की और हम अकेले हैं। आईने के 100 टुकड़े करके मैंने देखा है, क्या एक में भी तन्हा थे, 100 में भी अकेले हैं। चल। कखरो तैं हा गरज मत कर, कोन बनही तोर साथी? पंख पसारे उड़ जा काका, मत सोच तैं दिन राती। कखरो तैं हा गरज मत कर, कोन बनही तोर साथी? पंख पसारे उड़ जा काका, मत सोच तैं दिन राती। परहित सेवा, परहित सेवा, परहित सेवा, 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 सेवा। परहित सेवा हिरदय बसा ले, कर ले तैं हा करम। परहित सेवा हिरदय बसा ले, कर ले तैं हा करम। दुख के भंवर म तन डूबी, बराबर से छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 चल। बोल सियावर रामचंद्र की जय। जोरदार ताली बजा करके स्वागत करें, अभिनंदन करें। प्रस्तुति के हिसाब से ताली एक कन ज्यादा बजत हे, है नी? एक कन कम नहीं होत हे, बस अतकेच हे। अउ बजाओ जोरदार। चांद की तरह चमकते रहना, सूरज की तरह दमकते रहना। सम्मानीय गुरुदेव, चांद की तरह चमकते रहना, सूरज की तरह दमकते रहना, जिंदगी के हर एक मोड़ पर, जिंदगी के हर एक मोड़ पर गुलशन की तरह महकते रहना, गुलशन की तरह महकते रहना। जी हाँ, आपकी प्रस्तुति निश्चित ही लाजवाब रही है और साथ ही उतनी ही सारगर्भित व्याख्यान जो जनमानस के हृदय को झकझोर करके रख दिए हैं, जो इस बात को प्रमाणित करती है। आपके चंद्र की जय। आओ, एक बहुत पुराना भजन है। एक हमर आदरणीय भाई जी मंच में आके आप बोले हो, सुनात हूँ मैं आप ला, सुनात हूँ भजन। अउ आप ला बहुत बहुत धन्यवाद कि आप वो भजन ला याद करे हो। मैं बहुत कम गात हूँ आजकल, लेकिन आप ला सुनात हूँ। दूर मत जाना, मुझे बुलाना नहीं आता। रूठ मत जाना, मुझे मनाना नहीं आता। तुम मुझे भूल जाओ, ये परवाह नहीं मुझको, पर क्या करूं, मुझको भूल जाना नहीं आता। एक बार हमर परम पूज्य पंडित भगवत प्रसाद दुबे जी महाराज, भगवताचार्य जी महाराज के लिए एक बार जोरदार ताली बजावा। काबर ये भजन में तबला बजाए के पेटेंट एकरे हाथ में हे। हाँ, तो ये भजन में तबला के संगत करही हमर पूज्य दुबे जी महाराज। देखना बेटा, 15 साल पुराना याद आ जाए। जब पाँव म कांटा गड़थे, हो, जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे तोर। जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे तोर। आँखी ले आंसू टपकथे राम, आँखी ले आंसू टपकथे, सुरता आथे तोर। जब पाँव में कांटा गड़थे, सुरता आथे तोर। मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे। ये मया के लड़ुआ साहब, ये बेटा बेटी पुत्र परिवार दोस्त यार, ये मया के लड़ुआ हे। जब तक के मया के लड़ुआ खाबे ना, तब तक के मीठ मीठ लगथे। एक झन रहय डोकरा, एक झन रहय डोकरी, चार झन बेटा, काखर? वो डोकरा, वो डोकरी के। चारों बेटा ला लिखवाथे, पढ़वाथे। चारों बेटा बर चार ठन बड़े बड़े घर, चारों बेटा बर चार ठन प्लाट बोर वाले, अउ चारों बेटा बर चार झन सुंदर सुंदर बहू लाथे। कोन? वो डोकरा हे, वो डोकरी। कितना मेहनत करथे ना। लेकिन सबसे शर्म के बात ये हे कि वो चार बेटा अउ चार बहू मिलके एक झन डोकरा अउ एक झन डोकरी ल एक जुवर खाय ल नइ दे सकय यार। लाली कारड बनवा के भेज देथे, जा वृद्धा पेंशन झोंकबे अउ फोकट के चाउर झोंक झोंक के जीबे के। अउ जब फोकट के चाउर बर कंट्रोल म सोसाइटी म जाके झोला लमाबे ना, एक झन ओही मेर के कहिथे, "कइसे? तोर तो चार झन बेटा हे, फोकट के चाउर बर आय हस।" त ओतका जुवर जबान से आवाज निकले, दिल से एके आवाज निकलथे का? मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी। जवानी पे रोए, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे, मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे। जब पाछू करू लगथे सुरता आथे तो, आँखी ले आंसू टपकथे, आँखी ले आंसू टपकथे, सुरता आथे तो। जब पाँव में कांटा गड़थे, सुरता आथे तो। रोजी रोटी के चक्कर मा दिन बीता के, तीन समस्या, जेकर कोई समस्या नहीं है, आज आदमी ओला बहुत बड़ समस्या बना के खड़ा कर दे। तीन समस्या, रोटी, कपड़ा, ये मकान। रोटी के का समस्या साहब? जनम ल दे हे, जनम ल दे हे, खाय ल देही, टेल परही, सोझ म देही, टेड़गा म देही, वो देही, अउ ओखर बाप देही, भेजे हे दुनिया में। अब तैं रोटी के संग म पालक पनीर खोजबे, आमा के अथान खोजबे, दाल फ्राई खोजबे, पापड़ बिजौरी खोजबे, वो तोर समस्या हे, ओखर समस्या नो हे। जबान में कंट्रोल लगा। कपड़ा, इज्जत ढके बर गमछा काफी हे। नजर उठा के देख, दुनिया में कतका पागल घूमत हे, हर पागल कपड़ा पहिने हे। कपड़ा कोनो पागल कहिस का, चल न खैरागढ़ में मोर बर तैं जींस ले देबे, टी शर्ट लेबे कहिस? नहीं कहिस। अरे इज्जत ढकना हे, ये गमछा काफी हे साहब। नहीं, मोला तो सफारी सूट चाहिए, परम सुख धोती चाहिए, डिक्साम पैराडाइज चाहिए। मकान, कोनो मेर भी झोपड़ी बना के जिए जा सकत हे। नहीं, नहीं, मोला कॉलम वाले चाही, कॉलम वाले। Double bedroom, double guest room, double drawing room, double kitchen, सब डबल होना। त हमर बाप के नहीं लगत हे कि ऊपर ला रेता, गिट्टी, सीमेंट गिराए अउ कहे, "जा बेटा, डबल डबल बनवा ले।" हाँ? ये भीड़, ये भीड़ बहुत है तुझे उम्र भर रुलाने के लिए। ये भीड़ बहुत है तुझे उम्र भर रुलाने के लिए। जिंदगी कम है आंख से आंसू बहाने के लिए। क्या करेगा, क्या करेगा सारी दुनिया को लेकर? अरे पागल, 2 गज जमीन ही काफी है तुझे दफनाने के लिए। बेटा, दो लाइन और सुनना। कोई हीरा, कोई हीरा, कोई मोती, कोई सोना मांगे। कोई हीरा, कोई मोती, कोई सोना मांगे। कोई सारी दुनिया तो कोई कब्र का एक कोना मांगे। मेरे मालिक से मांगना है तो इस तरह मांगो आप, मेरे मालिक से मांगना है तो इस तरह मांगो आप, जैसे कोई बच्चा रो रो के खिलौना मांगे। रोजी रोटी के चक्कर मा दिन बीता के, रोजी रोटी के चक्कर मा दिन बीता के। कहाँ जाहूँ, का खाहूँ, का पीहूँ, कहाँ जीहूँ, कहाँ मरहूँ, हे राम, जब खुद के फिकर जी करथे सुरता आथे तो। आँखी ले आंसू टपकथे राम, आँखी ले आंसू टपकथे सुरता आथे तो। एक बार और जोरदार पुनः तालियों के गड़गड़ाहट के साथ स्वागत करें। और गुरुदेव के लिए बस इतना ही कहेंगे, समय पर घाव जो खाता उसी का मान होता है, समय पर घाव जो खाता उसी का मान होता है, वेदना में छुपा मधुर वरदान होता है। सृजन में झेलता जो चोट छेनी और हथौड़ी का, सृजन में जो झेलता चोट छेनी और हथौड़ों का, वही पत्थर मंदिर में कभी भगवान होता है, वही पत्थर कभी मंदिर में भगवान होता है।